ब्रेक के बाद स्वागत है आप मन के। और जैसे आप मन का पता है कि त्रिस्तरीय पंचायत चुनाव के आज दूसर चरण के मतदान चलत है। बिहनिया ले ही लोगन मन के भीड़ देखे ल मिलत है और बच्चा बुजुर्ग मन तको बिल्कुल जो चुनाव केंद्र है या मतदान केंद्र है, ओकर बाहिर म पूरा भीड़ दिखत हेवय लोगन मन के। अभी खबर बताथन आप मन ला दूसर चरण के मतदान के। उहें गुंडरदेही और गुरूर ब्लॉक म भी मतदान चलत हे। मतदाता मन के भारी भीड़ देखे ल मिलत हे। प्रशासन द्वारा सुरक्षा के भी काफी इंतजाम करे गए हुए हे। और यहाँ तक के मतदाता मन बर जो सेल्फी जोन के भी एक बड़े बात रहिथे, सेल्फी लेहे बर लोग मन उत्साहित रहिथे कि मैं मतदान करे हूँ, मैं मतदान करे हूँ, जेकर लेके सेल्फी जोन के भी व्यवस्था प्रशासन द्वारा करे गए हे। और उहें सुरक्षा के बात करन त सुरक्षा के भी पूरा व्यवस्था करे गए हे प्रशासन के द्वारा। बुजुर्ग बुजुर्ग सियान मन ह तक वोट ल लेके भारी उत्साह दिखत हे। पूरा छत्तीसगढ़ म चुनावी माहौल, पंचायत चुनाव माहौल के पूरा जोर शोर से चलत हे। वोटर हे, मतदाता मन, उमन काफी उत्साह म दिखत हे चुनाव ल लेके। नवा मुखिया, नवा चेहरा चुने बर मतदाता मन ह उत्साहित हे। अउ ज्यादा जानकारी बर हमर से बालोद से जागेश्वर सिन्हा जी जुड़त हे, हमर सहयोगी। बात करबो उंखर लंग के कौन तरह के मतदाता मन म जागरूकता दिखत हे। अब लाइव कटप्पा से। सिन्हा जी, कौन तरह के माहौल देखे बर मिलत हे गांव कति? पंचायत चुनाव के आज दूसरा चरण हे, मतदाता मन के का कुछ कहना हे मतदान ला लेके? जी, आज त्रिस्तरीय पंचायत चुनाव के आज दूसरा चरण में मतदान होना है। जिला के गुरूर और गुंडरदेही में मतदान ह शुरू हो गए और अभी मैं ह गुरूर ग्राम परे में हूँ और यहाँ बढ़ चढ़ के जो मतदाता मतदान करत है और हमारे साथ कुछ गांव के जो मतदाता मन भी जुड़े हुए और ओकर सब गोठ बात करबो कि ये मन का बोलथे। का नाम है आपके? दीनदयाल देवांगन। का नाम है? दीनदयाल देवांगन परसों। अच्छा, तो आप जो मतदान करे हो, एमे आप मन ला का कहना है? सब ठीक है और गाँव विकास होना चाहिए। का बोलो यार? आपके का नाम है? तो आप मन ला का कहना है, जो मतदान होत हे ओला लेके? बहुत बढ़िया है और जीतही मोती है, ऐसे उम्मीद है। ये जो हमारे साथ जीतत हे, जो अपन अपन जो समर्थक हे, ओकर मन ला जीतही करके हमला बोलत हे। का नाम है आपके? मोर नाम कृष्ण देवांगन है। तो आप मन के का कहना है, जो मतदान होवत हे? हमारे गांव में बहुत शांतिपूर्वक मतदान होत हे और बहुत संख्या में 90%, 95% तक मतदान होही। अच्छा। जीत हार के फैसला तो शाम तक होही, लेकिन पब्लिक में रुझान है सबके। और मतदान आपके का नाम है? शांतिपूर्वक चलेगा। तो आपके का कहना है, आप नवा मतदाता हो तो आप मन ला का लगथे? नवा मतदाता होथे, ऐसे पहली बार चुनाव के मतदान करे के अवसर प्राप्त होइस। हाँ, तो हमर साथ ये कुछ युवा मन भी जुड़े रहिस, एकर मन के सीधा सीधा कहना है कि मतदान ला लेके यहाँ के लोगन मन भारी उत्साह है और एकर मन के यही है कि यहाँ जो मतदान होवत हे वो पूरा शांतिपूर्वक होवत हे। सिन्हा जी, बात करबो प्रतिशत के, तो लगभग कतेक प्रतिशत मतदान अभी हो चुके हे? अभी मतदान के प्रतिशत लगभग लगभग गुरूर ब्लॉक में 35% होय और साथ ही गुंडरदेही में अभी लगभग लगभग 40% जो आंकड़ा निकल के आवत है प्रतिशत के। जी सिन्हा जी, अब बात करबो सुरक्षा व्यवस्था ला लेके, तो कौन तरह के व्यवस्था है और का कुछ तनाव के स्थिति तो नहीं बनत हे ओ कति? जो दूसरा चरण के मतदान होवत हे, ओला सुरक्षा के लेके जिला जो पुलिस प्रशासन है, वो काफी सुरक्षा के चाक चौबंद व्यवस्था। अभी हाल ही में जो गुरूर ब्लॉक के एक पलारी गांव है, जहां पर विवाद की स्थिति निर्मित हो गई से, फिर अभी मामला पूरा शांत दिखत हवे, मामला ला सुलझा ले गए पुलिस द्वारा। विवाद के बात करत हन सिन्हा जी, तो कौन तरह के विवाद सामने आत रहिसे? विवाद ऐसे के चलत विवाद आत रहिसे, कुछ जो प्रत्याशी खड़े ओकर मन के कहना है कि जो मतदाता मन ला लुभाए बर जो उम्मीदवार है वो गेट के सामने के पास खड़े हो गए, मगर जो एक कहे जाथे कि जो मतदान करना है ओकर लिमिट रहथे, सीमा रहथे कि कुछ दूरिया में ही रहना है, मगर 100 मीटर के दायरे रखे गए, मगर जो उम्मीदवार मन है वो सीधा सीधा 100 मीटर से पहुंच गए जैसे अंदर। जी सिन्हा जी, ये तमाम जानकारी बर धन्यवाद आप मन के। फिर जुड़बो आप मन से कुछ अपडेट लेहे बर। त ए रिहिसे त्रिस्तरीय पंचायत चुनाव के जो अभी मतदान ह लगातार जारी हवय। बिहनिया 7 बजे ले ही लोगन मन के भीड़ दिखत हे, महिला मन के ज्यादा तादाद म संख्या देखे जावत हे पुरुष मन के मुताबिक। अउ आगू अपडेट आप मन ला करातेच रहिबो, अउ आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। चला चूल्हा जलावव, ठेठरी खुरमी।